निधि श्री फिल्म रिकॉर्डिंग स्टूडियो फैनको हॉल खगड़िया। डीजे ज्योति प्रकाश मिक्स बाय गुरुदेव विद्यार्थी। मिले तू चल दीपुर के महला तोरा खिले बुची चौमीन छोला कान में किन देबो बाली ये बुची दीपुर मेला घुमाइबो कान में किन देबो बाली ये बुची दीपुर मेला घुमाइबो। मिले तू चल दीपुर के महला तोरा खिले बुची चौमीन छोला कान में किन देबो बाली के बुची दीपुर मेला घुमाइबो कान में किन देबो बाली के बुची दीपुर मेला घुमाइबो पुर मेला घुमाइबो। कान में किन देबो बाली के बुची दीपुर मेला घुमाइबो। माई के तू कहली है दर्शन गे नीमान दुल्हा मंगली है अपन गे नीमान दुल्हा मंगली है अपन। माई के तू कहली है दर्शन गे नीमान दुल्हा मंगली है अपन गे जरूर मैया तोरा दर्शन दे है तो खुशी के फूल तोहर कुछ खिल जाए तो कान में किन देबो बाली के बुची दीपुर मेला घुमाइबो कान में किन देबो बाली के बुची दीपुर मेला घुराइबो पुर मेला घुराइबो पुर मेला घुराइबो। मिले तू चलिए हमसे अकेला मेला में घूमै छै देखी रेलम रेला मेला में घूमै छै देखी रेलम रेला। मिले तू चलिए हमसे अकेला मेला में घूमै छै पूछी रेलम रेला पौवा में किने देबो पायल हम जोरा तोरा देखैबो पूछी सर्कस के खेला कान में किने देबो बाली के पूछी दीपुर मेला घुमाइबो कान में किने देबो बाली के पूछी दीपुर मेला घुमाइबो घुमाइ देबो गे पुर मेला घुराइबो पुर मेला घुराइबो। राइटर नीरज संगे मोगलिया लबेला तोरा घुमेबो दिल्ली के सर के मेला तोरा घुमेबो दिल्ली के सर के मेला। राइटर नीरज संगे पपुया लबेला तोरा घुमेबो कुहू बेरिया के मेला बikash बिहारी संगे सर्व सबरिया तोरा घुमेबो पूछी पूरा खगड़िया कान में देबो कान बाली के पूछी दीपुर मेला घुमाइबो कान में देबो कान बाली के पूछी दीपुर मेला घुमाइबो। मिले तू चलिए दीपुर के मेला तोरा खिलेबो पूछी चौमीन छोला कान में देबो कान बाली के पूछी दीपुर मेला घुमाइबो कान में किन देबो बाली के पूछी दीपुर मेला घुमाइबो। मिले तू चलिए दीपुर के मेला तोरा खिलेबो पूछी चौमीन छोला कान में देबो कान बाली के पूछी दीपुर मेला घुमाइबो कान में देबो कान बाली के पूछी दीपुर मेला घुमाइबो घुमाइ देबो गे। निधि श्री फिल्म रिकॉर्डिंग स्टूडियो फैनको हॉल खगड़िया।